स्टूडियो गड़हनी। आवता नीले के हमें फूल परसादी, चला या सोतहरो के दर्शन करा दे। चला हो अच्छा आवता नीले के हमें फूल परसादी, चला या सोतहरो के दर्शन करा दे। लेली ह पूजा में पानावा सो पड़िया लागेला, त हमारा यार जला के सरस्वती पूजा बढ़िया लागेला, त हमारा यार जला के सरस्वती पूजा बढ़िया लागेला। बुझला? अच्छा बड़ी धूमधाम से होखेला पूजनवा। हाँ हो माई के शरण में सब झुकल बा जहानवा। अरे माई के महिमा पार बा हो। ललका गुलाल से सजल बा डगरिया, भगती में डूबल बा यार सहरिया। सोजल बा कतना बढ़िया, देखो न गोरिया लागेला। जी हमारा यार जिला के सरस्वती पूजा बढ़िया लागेला, त हमारा यार जिला के सरस्वती पूजा बढ़िया लागेला। बोलो बोलो सरस्वती मैया की। राजा अभिषेक खड़ा बाड़े हथवा जोड़ी के, तू जोड़ला और ताड़े पूजा मुकेश काम धाम छोड़ी के। ध्यान दिहे माई। जय माँ सरस्वती माई के कर पूजाई, धन दौलत बुद्धि भर दी है माई। अंदर से ज्यादा भीड़ तो बहरिया लागेला, तो हमारा यार जिला के सरस्वती पूजा बढ़िया लागेला, तो हमारा यार जिला के सरस्वती पूजा बढ़िया लागेला। अरे माई के महिमा पार बा हो।